पवनसुत महावीराय नमः। ओम सतगुरु देवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। एह् दूआ साल ऐ, त्रीया साल ऐ। धर्म प्रेमी बंधु, अज्ज साढ़े शिष्य पूर्ण सिंह दा त्री बरसी ऐ, ब्रह्मलीन होए दे, उं'दी याद बिच उं'दे पुत्तरें एह् कार्य रक्खे दा, ओह्दी याद बिच सत्संग रक्खे दा। धर्म प्रेमी बंधु, हर इंसान आए दा ऐ ते उन्नै चली जाना। अपने अपने कर्म लेइयै कन्नै जाना ऐ ते कर्म गै लेइयै आए दा हा। पिछले जन्म कर्म लेइयै आए दा ते अज्ज भोगियै ते अगले कर्म लेइयै चली जा। एह् अगले जन्म बिच भोगने न जेह्ड़े अज्ज करा दे। एह् गल्ल सच्च ऐ। आया है तो जाएगा राजा रंक फकीर, कुछ सिंहासन चढ़ चले, कुछ बांधे गए जंजीर। जिंदे पर परमात्मा दी, गुरु दी किरपा होई जंदी ऐ, उ'नेंगी विमान लैने वास्तै आई जंदा, उं'दा रस्ता कोई नहीं रोकदा। जेह्दे पर गुरु दी किरपा होई। पर लक्खां शिष्य होंदे न, कोई गै गुरु किरपा पाई सकदा ऐ। सारें गी गुरु पार नहीं लाई सकदा। की नहीं लाई सकदा? भी कर्म नहीं चंगे। कर्म चंगे होन ते गुरु पार लाई सकदा। जे कर्म नहीं चंगे करै बंदा ते गुरु बनाई लै। जे कर्म करै कबत्ते ते गुरु नहीं पार लांदा। अज्ज बब्ब पुत्तरा दी फारगति देई ओड़दा, गलत कम्म करै ते गुरु गी दिंदे केह्ड़ा चिर लगदा ऐ? कोई मंदर जा, भजन चंगे गा, आवाज बड़ी सुरीली होऐ, ते कम्म करै कबत्ते ते मंदर पार लाई ओड़दा ऐ? मंदर भी पार नहीं लांदा, पार लांदा ऐ साढ़ा निश्चा, साढ़े कर्म। गुरु दे मनै बिच बस्सना, गुरु दे मनै बिच बस्सना, गुरु ओह्दे कन्नै हिरदया प्रेम करे है ते ओह्दी प्रार्थना परमात्मा अग्गै करे। आशीर्वाद दित्ता नहीं जंदा ते ना लिया जंदा, आशीर्वाद अपना आप हिरदे चा निकली जंदा, कोई करनी करे स्हेई। लक्खां शिष्य होंदे न, जि'यां परमात्मा गरीब अमीर नहीं ना रखदा, जिदी शरधा होंदी ओह्दे पर किरपा करदा मालक। इ'यां गै गुरु गरीब अमीर नहीं दिखदा, जिदे मनै बिच शरधा ऐ, जेह्ड़ा उस काबल ऐ, उसी ओह् चांह्दा ऐ, हिरदय चांह्दा गुरु। गुरु भी चांह्दा ऐ मेरा शिष्य कोई काबल होऐ, मेरे नां गी रोशन करे। अगर गुरु पदवी गी जानदा ते शिष्य अपनी करनी गी जानदा, मेरा केह् कर्म ऐ, ते गुरु बी जानदा। लक्खां शिष्य हे गुरु अर्जन देव दे पंजमीं पातशाही। इक दिन याद च बैठे दा हा ते इक शिष्य याद आई गेआ उसी, कोई चेला याद आई गेआ। ओह्दी बक्खी ध्यान गेआ गुरु दा, ते अक्खें च प्रेम दे आंसू आई गे ओह्दी भक्ति गी दिक्खियै। ते कोई होर सिक्ख बैठे दे हे कोल, गुरु दे भगत, उ'नें दिक्खी लेआ। उ'नें आखेआ, "गुरु जी, तुं'दे अक्खें च आंसू की आए? केह् याद आया तुसें?" ओह् आखन लगा, "मिगी अपना शिष्य इक याद आया, मेरा ध्यान ओह्दी बक्खी चली गेआ। ओह् शिष्य गै मेरा बड़ा चंगा ऐ, इन्ना चंगा ऐ, इन्ना निर्मल सुभाऽ दा ऐ, ओह्दी हालत दिक्खियै मेरी अक्खें च आंसू आई गे।" ओह् सारे आखन लगे, "गुरु जी, शिष्य ते गुरु दा सिमरन करदे न, भक्त परमात्मा दा सिमरन करदे न, शिष्य गुरु दा सिमरन करदे न, पर गुरु निं दिक्खे जेह्ड़े शिष्य गी चेता करदे न। तुं'दा ध्यान कि'यां शिष्य आह्ली बक्खी गेआ?" उ'न्नै आखेआ, "परमात्मा बी अपने निजम बदली ओड़दा जे कोई भगत होऐ ते। ते जे कोई शिष्य होऐ ते गुरु बी ओह्दा ध्यान करदा, ओह्दा ख्याल रखदा।" इक बोलेआ, आखन लगा, "कनेहा शिष्य ऐ ओह्? में ओह्दे दर्शन करना चाह्न्नां, किन्नी भक्ति ऐ ओह्दी?" उ'न्नै आखेआ, "दिक्खना चाह्न्ना ऐं?" उ'न्नै आखेआ, "हां।" गुरु ने इक चिट्ठी लिखी, अपनी लीला करदे गुरु, कोई नहीं समझी सकदा। उस चिट्ठी पर लिखेआ, "अगली संगरांदी गी 500 रपेऽ दा लंगर आनियै डेरा कर।" ते चिट्ठी उसी दित्ती भगत गी, उस सिक्ख गी, भी जा मेरे शिष्य गी देई आ, ते कन्नै शिष्य दे दर्शन करी आ। ओह् गेआ पुछदा पुछदा, जेह्ड़ा एड्रेस दित्ते दा हा, जिस ग्रां गेआ हा, नांऽ पुच्छेआ गेआ हा, ओह् अग्गें बेह्ड़ै बैठे दा हा, कच्चा जेहा कोठा ते ओह् बी बरगे लमकाए। छोटे छोटे बच्चे, घरै आह्ली अंदरा निकलियै आई, बड़े गरीब। ओह् सिक्ख बेही गेआ ते सनान लगा कि तुसें गी गुरु ने याद कीता ऐ। ते दोए जी भंगड़ा मारन लगी पे, नच्चन लगी पे, खुशी च फुल्ले निं समान कि अस गरीब नमाने आं ते साढ़ा गुरु एड्डा बड्डा उच्च कोटि दा संत ऐ ते सानू याद करा। अजकल ते संत बड्डे बड्डे गी याद करदे न। जे कोई संत होऐ ते प्यार प्रेम होऐ ते भामें बिल्कुल गरीब हो, उ'नेंगी याद करदे जिंदी किश करनी होंदी। ओह् जेह्ड़ा गेदा हा चिट्ठी लेइयै, ओह् लगा आखन, "भंगड़ा ते बड़ा मारा दे ओ, नच्चा दे बड़े ओ, कुतै चिट्ठी ते सुनी लैओ।" उ'नें आखेआ, "सना, केह् लिखे दा चिट्ठी पर गुरु ने?" उन्न पढ़ी चिट्ठी, उन्न आखेआ, "गुरु ने लिखे दा भई अगले संग्राम जेह्ड़ी आवा करदी अट्ठें दिनें, 500 रपेऽ दा लंगर करना, तुं'दी ड्यूटी लाई दी। ते तुं'दे कोल ते आना इक निं लभदा, कच्चा जेहा कोठा, ओह् बी ढवा दा, ते तुसें लंगर कि'यां करना?" ओह् बोलेआ, उन्न आखेआ, "मूर्खा, साढ़ा गुरु पहुंचे दा, ओह् जानदा ऐ। जिन्नै चिट्ठी लिखी ऐ, सानू विश्वास ऐ, लंगर दा बी बंदोबस्त उन्नै गै करना ऐ, असें अपने गुरु पर फख्र ऐ।" आखन लगा, "में बी दिक्खना हून भला कि'यां तूं करना ऐ 500 दा लंगर।" बड़ी परानी गल्ल ऐ, बड़े चिरै दी, उसलै 500 रपेआ कुसै सेठ कोल होंदा हा। पंज दिन लंघी गे ते घरै आह्ली लगी आखन, "भलेआ लोका हा, पैसे कुत्थूं लैने ने? ते जे गुरु दा लंगर निं होआ ते ओह्दे कोला पैह्लें पैह्लें मौत होई जानी चंगा, मरी जाना चंगा। गुरु ने हुक्म दित्ते दा ते फिर लंगर निं होऐ।" ओह् आखन लगा, "भलिये लोके, विश्वास रख, सब कुछ होई जाना। गुरु इक सकैंटा बिच सारा किश बदली ओड़दा।" सोचा करदे ते इन्ने चिरे इक ढोली आई गेआ, ढंडोरा दिंदा। ओह् आखा दा, "भाई, बादशाह दे दरबार बिच कोई पहलवान मस्कीनिया आए दा ऐ, ओह्दे कन्नै कोई घुला दा गै नेईं, कोई पहलवान ओह्दे कन्नै घुलने लेई त्यार नेईं। किस वास्तै? ओह् ढांदा निं ऐ, मारी गै ओड़दा बंदे गी, इन्ना जोरावर पहलवान।" ते बादशाह ने 1000 रपेआ इनाम रक्खे दा, जेह्ड़ा उसी ढाई लै, ते जेह्ड़ा ओह्दे कन्नै घुलै ते ढट्ठी जा, ते उसी 500 रपेआ देना। ढंडोरा सुनियै अंदर आया ते घरै आह्ली गी लगा आखन, "भलिये लोके, बनी गेआ कम्म।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "पहलवान मस्कीनिया आए दा बादशाह दे दरबार बिच, ओह्दे कन्नै कोई घुला दा नेईं।" "की निं घुला दा?" उन्नै आखेआ, "ओह् मारी गै ओड़दा ऐ, बड़ा जबरदस्त पहलवान ऐ ते डरदा कोई घुला दा नेईं। जेह्ड़ा उसी ढाई लै, 1000 रपेआ इनाम, ते जेह्ड़ा ढट्ठी जा, 500। मी ओह्दे कन्नै घुलना, जे मरी बी गेआ मी, उन्नै मारी गै ओड़ना, मी घुलने जोगा थोड़े आं। जे मी मरी गेआ ते 500 रपेआ थ्होई जाना ऐ ढट्ठने दा, ते 500 रपेआ लेइयै ते लंगर करियै में गुरु दरबार बिच रोया नेईं ऐ।" एह् तन विष की बेलरी, गुरु अमृत की खान, शीश दित्ते जे गुरु मिले, तां बी सस्ता जान। गुरु दा नांऽ चढ़ियै मी मरी जांग ते मेरी मौत निं, मी अमर होना। मेरा नांऽ इतिहास बिच लखोना, ग्रंथ साहब बिच लखोना। आखन लगी, "ठीक ऐ।" गेआ जाइयै राजे दा पेश होई गेआ, "में घुलना पहलवान मस्कीनिया कन्नै।" पहलवान मस्कीनिया मैदान च आया, उन्नै दिक्खेआ, "एह् मोजजे दा बंदा ऐ, मेरे कन्नै घुलने आवा दा।" उन्नै आखेआ, "घरा दुखी ऐं ते मरने लेई मेरे कोल आवा दा ऐं, तूं मेरे कन्नै घुली सकना ऐं?" आखन लगा, "नेईं घुली सकदा, ते ना में दुखी आं, दुखी बी में हैन्नी कुसै गल्ला हा। मी हसदे हसदे तेरे कन्नै घुलियै मरना ऐ।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "मिगी गुरु दा आर्डर ऐ 500 रपेआ लंगर करने दा, ते मी अपने प्राणें दी बाजी लाई दी ऐ, में मरी जांग ते 500 थ्होई जाना ऐ, ते घरै आह्ली गी में आखी आए दा, में लंगर करी ओड़ेओ। तूं थोड़े मिगी छोड़ना।" इन्नी गल्ल सुनी, गुरु दी लीला बरती, पहलवान मस्कीनिये दा मन इन्ना निर्मल होई गेआ, मौन होई गेआ, रोन लगी पेआ, "भी धन्न एह् जुआन ऐ ते धन्न एह्दा गुरु ऐ। मौत कोला नेईं डरा दा, गुरु दी आज्ञा पूरी करने लेई, गुरु दा हुक्म बजाने लेई।" रोया पहलवान मस्कीनिया, उन्नै आखेआ, "मी तेरे कोला ढट्ठी जाना, मी तेरे कोला ढट्ठी जन्ना ते तुगी 1000 रपेआ मिली जाना बादशाह कोला मिगी ढाने दा, ते 500 रपेआ मिगी मिली जाना ढट्ठने दा। मी उब्बी केह्ड़ा, 500 तुगी देई ओड़ग, तूं 1500 रपेआ लेई जा ते जाइयै गुरु दे लंगर करेआं ठाठ कन्नै, ते अपने गुरु दे दर्शन मिगी बी कराया। मी बी ओह् गुरु दिक्खना चाह्न्ना जो ऐसा ज्ञान दित्ते दा शिष्य गी।" आखन लगा, "ठीक ऐ।" पहलवान मस्कीनिया ढट्ठी गेआ, अहंकार टुट्टी गेआ पहलवान मस्कीनिया दा। और फिर ओह् लंगर करने वास्तै गेआ ते डेरे, ओह् सारे शिष्य दिखदे न कि वाह, परमात्मा दी लीला, गुरु दी लीला ऐ, एड्डे एड्डे पहलवान मस्कीनिया दा अहंकार नष्ट होई गेआ। ऐसा शिष्य बनना ते गुरु लैन औंदा ऐ। हून सारें गी म्हारियें गी झूठा सच्चा दियां दकानां खोह्ल्ली दियां ते गुरु कदूं लैन आया? इत्थै मां प्यो गी धक्के मारा दे ते मारा दे, ते गुरु लैन आवा दा, कन्नै परमात्मा लैन आवा दा। ओह् अत्याचार पाप कु'न्नै भोगना ऐ? कर्म संभालने अपने, इसलिए पतिव्रता धर्म दा पालन करना, अपने घरै आह्ली गी लक्ष्मी स्वरूप समझना, अपने फर्ज अदा करने, अच्छे कर्म करने जिंदे विच पाप नहीं होऐ, झूठ नहीं बोलना। एह् सारियां गल्लां होन ते परमात्मा मालक अल्ल ध्यान होऐ। साढ़े दिलै विच बेईमानी, सत्संग सुनदे बी रस्ते विच बी चुगली निंदेआ। 24 घैंटे दी सोच बुरी, अंदर जेह्ड़ा कुत्ता बस्से दा उसी बाहर नहीं कड्ढना, जेह्ड़ा हर बेल्लै असेंगी गुमराह करा करदा ऐ। परमात्मा, एह् इंसान दा जामा बार बार नहीं मिलना। धर्म प्रेमी बंधुओ, जेह्ड़े कर्म करा दे आं, असें भोगने लेई जाना। अच्छे कर्म करने, अच्छे जीव न जेह्ड़े, अच्छे पुत्तर न जेह्ड़े, इ'यै लेह् कार्य करदे। ओह् आपे बी बहुत चंगे हे। अगर संतान बिच धर्म प्रेमी बंधुओ, अपने जीवन बिच गुरु सेवा उ'नें बड़ी कीती। गुरुद्वारे भी, देवस्थान पर भी, और जेह्ड़े शिष्य दे कर्म हे, ओह् भी कीते, और बच्चे भी अग्गें उस्सै चाल्ली लग्गे दे न। ऐसे कर्म होने चाहिदे न। कोई इन्ना पैसे दा संबंध ऐ, जेह्दे कोल पैसा नेईं, ओह् तन दी सेवा देई सकदा। तन दी सेवा सारें कोला बड्डी सेवा ऐ। जेह्दे कोल नेईं किश, परमात्मा गी बी पता ऐ। ओह् अगर हत्थें दी सेवा कार करदा ना कोई सेवा बिच, ओह्दी बी बड़ी मंजूर होंदी। ते दान बी जे नेईं करदा, नेईं आज्ञा प्रभु दी, ते ओह्दा हिरदा साफ ते सेवा ऐ, उसी बी परमात्मा चांह्दा ऐ। परमात्मा गी पैसे दी लोड़ नेईं ऐ। परमात्मा कोई भुक्खा थोड़े ऐ, परमात्मा सारें गी देने आह्ला मालक। ते जेह्ड़ा स्हेई शिष्य ऐ, ओह् मंगदा गुरु नू, ओह् गुरु मंगदा बी नेईं ऐ। कुसै दा मन करै 5 रपेऽ पा पेटी च, नेईं पा, नेईं पा, ओह् बी उ'ऐ लेआ, जेह्ड़ा पा, ओह् बी उ'ऐ लेआ। जेह्दे कोल करोड़ां रपेआ ऐ, जे कुतै 1 लक्ख पाई ओड़दा ऐ, ते सज्जनो, कोई बड़ी गल्ल नेईं। ते जेकर जेह्दे कोल है गै 20 रपेऽ न ते 10 पाई ओड़ै, 10 रपेऽ ओह्दे लक्ख दा बराबर न। ओह्दे 10 रपेऽ बी ओह्दे लक्ख दा बराबर न, की के जिन्नी जोगा ऐ, इन्ने ओह् पा दा ऐ। परमात्मा कुसै कोला पैसे नेईं मंगदा। जे अपनी शरधा कन्नै पाई ओड़ै कोई, नेईं पाई ओड़ै कोई, गुरु ओह् मंगियै ठोसना, गुरु ठोसा ते शिष्य देआ नेईं ते पाप लग्गी जंदा। इस करियै कदें बी गुरु ने कुसै शिष्य कोला जां कुसै कोला बी मंगना नेईं चाहिदा। गुरु मंगने आह्ले नेईं होंदे, गुरु देने आह्ले होंदे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, भगवान ने इक बारी एह् सिद्ध करने वास्तै कि गुरु महिमा केह् होंदी, सच्चे गुरु दे संत दे दर्शन होई जान ते केह् लाभ होंदा, इसी सिद्ध करने वास्तै मालक ने लीला रची। इक बारी देव ऋषि नारद भगवान विष्णु गी पुछदा ऐ कि भगवान, नाम दा सिमरन करने कन्नै, राम राम आखने कन्नै ते गुरु दे दर्शन होई जान, अच्छे संत दे दर्शन होई जान ते केह् लाभ होंदा, केह् फायदा होंदा? ते भगवान विष्णु बोलेआ कि सारे पृथ्वी दे दरख्त कलमा बनी जान, समुंदर स्याही बनी जा, ते संतें दी महिमा, परमात्मा दी महिमा, नाम दी महिमा लिखी निं जाई सकदी। केह् बयान करियै दस्सां? जेह्ड़े बंदे गी मुक्ति देई ओड़दे संत, उंदी महिमा अपरंपार ऐ, उंदी पंक्ति। परमात्मा दी गल्ला गी बी रोकी ओड़दे, परमात्मा एह् गल्ल नेईं मंजूर, जेह्ड़ी संत होऐ सच्चा ते परमात्मा दी कीती दी गी रद्द करी ओड़दा, अपनी मनाई लैंदा परमात्मा गी, ते परमात्मा गी मन्नने पौंदा। गंगा पुत्र भीष्म ने प्रतिज्ञा कीती कि में मैदाने जंग बिच हथ्यार नेईं चुक्कग। ते भीष्म पितामह ने प्रतिज्ञा कीती कि में गंगा पुत्र गै नेईं जे तुगी हथ्यार नेईं चुकाया ते में तेरे कोला शास्त्र ग्रहण कराइयै छोड़ना। ते भक्ति कुदी करदा रेहा? भगवान कृष्ण। "ए भगवान, मेरी प्रतिज्ञा पूरी करेआ, मेरी प्रतिज्ञा भंग निं होऐ, में प्रतिज्ञा कीती दी ऐ, संकल्प कीते दा ऐ कि तुगी शास्त्र चुक्कने पर मजबूर करना, ते तू प्रतिज्ञा कीती दी, में शास्त्र चुक्कना नेईं।" सारी रात सौंदा निं, भक्ति करदा, दिनें जंग करदा। इक दिन भगवान ने ओह् प्रतिज्ञा तोड़ने पेई। भगवान ने शास्त्र चुक्की लेआ, भीष्म पितामह ने शास्त्र छोड़ी ओड़े। उन्नै आखेआ, "में तेरे हत्थें मरना चांह्दा, में बचार निं लेदा, कोई तो नाराज निं भगवान ही। लेकिन धन्न ऐ तेरी भगत, धन्न ऐ तू परमात्मा, इक संत दी खातर, भगत दी खातर अपनी प्रतिज्ञा गी तोड़ी ओड़ेआ, मेरी प्रतिज्ञा पूरी करने वास्तै।" भगवान भी निजम बदली ओड़दा, कोई भगत होऐ चज्जा दा तां। और संत सच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् जन्म जन्म पीछा करदा ऐ अपने शिष्य दा। जेकर कोई शिष्य होऐ ते केई जन्म ओह्दा पीछा करियै उसी पार लाइयै छोड़दा ऐ, इ'यां छोड़दा नेईं। भगवान विष्णु बोले जे एह् गल्ल दा तूं निर्णय लैना ऐ, पुच्छना चाह्ना एह् बफला दाश केह् होंदा, जा फलाने फलाने थाह्र उस दरख्त पर कावां ने बच्चा दित्ते दा, उसी पुच्छेआं। देव ऋषि नारद गेआ, जित्थै दस्सेआ उत्थै कावां दा बच्चा। आ जेह्ड़े जी उसी पुच्छन लगा, "भई, में तेरे कोल कि'यां आया?" राम राम आखने दा, नाम दा सिमरन करने कन्नै ते सच्चे गुरु दे संत दे दर्शन करने कन्नै केह् फायदा होंदा? ओह् कां उस्सै बेल्लै मरी गेआ। देव ऋषि नारद आया, "भगवान, ओह् मरी गेआ।" उन्नै आखेआ, "जा, फलानी जगह तोते दा बच्चा, उसी पुच्छ।" उसी पुच्छेआ, ओह् बी मरी गेआ। फिर गेआ, ओह् बी मरी गेआ। आखन लगा, "फलानी जगह जा, गवा ने बच्छा दित्ता, उसी पुच्छेआं।" फिर गेआ, ओह् गवा दे बच्छे गी पुच्छदा ऐ ते ओह् बी मरी गेआ। आखन लगा, "त्रै मरी गे, ते कैह्ली पाप करा दे ओ, मिगी दस्सो।" ते भगवान बोलेआ, "जा, हून निं मरदा, जित्थै होन लगा भेज न, राजे दा घर पुत्तर होआ ते उसी पुच्छेआं।" ते देव ऋषि नारद बोलेआ, "कुतै मरवाने दी सलाह ते निं करै?" "भगवान, कां मरी गेआ, तोता मरी गेआ, बच्छा मरी गेआ, मेरा केह् बिगड़ेआ? मिगी कुसै कक्ख निं आखेआ। ते जे राजे दा पुत्तर मरी गेआ पुछदे गै, ते ओह् मिगी छोड़ग?" आखन लगा, "ओह् निं मरदा, ओह् तुगी दस्सग भई केह् महिमा दा, केह् फलादेश मिलदा।" देव ऋषि नारद गेआ, पर परमात्मा पर बी विश्वास निं कीता। राजे गी आखन लगा, जि'यां गेआ, राजा बड़ा खुश होआ कि इक सच्चा संत, ब्रह्मा दा पुत्तर देव ऋषि नारद मेरे दरबार बिच आया, मेरे घर जागत होए दा। आखन लगा, "तूं मेरे पुत्तरा गी आशीर्वाद देन आया होगा।" आखा दा, "आया ते आशीर्वाद देन गै, पर आशीर्वाद में अपने ढंग कन्नै देना।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "इक कमरा होऐ, उसी दो दरवाजे होन, अंदर होर कोई निं होऐ सुआए जागतै दे। इक दरवाजा अग्गै होऐ, इक पिच्छै होऐ।" मनै च सोचेआ कि जे मरी गेआ ते पिछला दरवाजा निकली जाना। राजे ने आखेआ, "कोई गल्ल निं।" जागतै गी रानी ने छोड़ेआ, ओह् बी बाह्र आई गेई। देव ऋषि नारद गेआ, ओह् जागत पंजें दिनें दा बोली पेआ। ओह् आखन लगा, "देव ऋषि नारद, मेरी प्रणाम ऐ।" आखन लगा, "में निं तुगी जानदा ते तूं मेरा कि'यां बाकफ ऐ?" आखन लगा, "तूं नेईं जानदा, में जानना।" आखन लगा, "जे तूं जानना ऐ ते में तेरे कोल आया कि'यां?" देव ऋषि नारद आखन लगा, "में तेरे कोल केह् लैन आया?" आखन लगा, "पुच्छना ऐ।" "केह् पुच्छना ऐ?" उन्नै आखेआ, "तुगी विष्णु भगवान ने भेजेआ ऐ, इस करियै कि नाम दा सिमरन करने कन्नै ते सच्चे गुरु दे दर्शन करने कन्नै सच्चे संत दे केह् लाभ होंदा ऐ?" उन्नै आखेआ, "इ'यै गल्ल पुच्छना ऐ।" उन्नै आखेआ, "अजें निं पता लग्गा?" उन्नै आखेआ, "नेईं।" उन्नै आखेआ, "में उ'ऐ कां आं जिसी तूं दर्शन दित्ते हे, तूं सच्चा संत हा, ब्रह्मा दा पुत्तर हा, ते मिगी राम राम दा नांऽ सनाया हा। उ'ऐ नाम ऐ सिमरन, ते मेरी कामां दी जून गै छुड़की गेई ही। खरै किन्ना चिर में ढेर फरोलदे रौह्ना ते गंदगी च रौह्ना हा, ते मेरी उम्र कटोई गेई, जून कटोई गेई, ते मेरी ब्रह्मलीन होई गेआ, पूरा होई गेआ। फिर मिगी दूआ जन्म मिलेआ तोते च। तूं फिर मेरा पीछा कीता, फिर तूं आनियै मिगी राम राम सनाया, ते मेरी उब्बी जून छुड़की गेई, खरै किन्ना चिर पिंजरे च पेदा रौह्ना हा। त्री बारी में गवा दे गर्भ च गेआ, ते मेरी याददाश्त ऐ ही भी कदें गुरु आवै, संत आवै, तूं फिर आई गेआ। फिर आनियै मिगी राम राम दा नांऽ सनाया, नाम सिमरन कराया, दर्शन दित्ते, मेरी उब्बी जून कटोई गेई पशुएं आह्ली। और मिगी तेरे दर्शनें कारण, हे गुरुदेव, इक मानव दा चोला मिलेआ, मानस चोले बिच आया, में इंसान दे जून बिच आया, और इक राजे दा घर जन्म लेआ, राजे दा पुत्तर बनेआ, कमी भी कुसै चीज नहीं। एह् फायदा होंदा ऐ जन्म जन्म संत पीछा करदे ने, कोई शिष्य होऐ ते नाम दी महिमा दा, फलादेश दा कोई वर्णन नहीं करी सकदा। गुरु महिमा बड़ी अपरंपार ऐ।